बाबू, बाबू, के हो गया एकदम यो? माँ, अच्छा खासा गया था बापू, किसने बेरा था नू हो जाएगा? जब बेरा होता तो मैं ही चला जाता गाड़ी लेके। क्यों, के कहण लाग रहा बेटा? अरे या तो भर भुगत जाएंगे, यो तो खेल कर रहा था। अगर तेरे किमे हो जाएगा तो हम कहण जोगे कोनी, म्हारी तो वंश बेल मिट जाएगी बेटा। किसी बात करण लाग रहा तू? अर जो मालिक ने लिख राख्या ना बेटा, उसके आगे किसी का जोर कोनी। जीजी, जीजी, संभाल अपणा आप ने। जो तेरे किमे हो गया तो इन बाळकां का के राह घाट होगा अर हम क्यां के सहारे लागांगे? मेरे किमे कोनी हो, ठीक सूं मैं तो। बस या होणी थी जो इन्हें लेके चली गई। बेबे, अरे बीमारी हो जा, दिखा भळा ले आदमी, तो सबर आ जा। इब तो सबर ए ना आंदा। मम्मी, सब रोण क्यों लग रहे हैं? और नाना के क्या हो गया? इन्हें भीतर ले जाओ बाळक ने, इन्हें क्यों वो करण लाग रहे हैं? रीति, ले जा बेटा इसने। ना, लेके जा इन्हें, जा। जा बेटा। जा, तेरी मौसी। चाचा, न्यू बैठे तो काम चल जाएगा के? संगवाणा पड़ेगा। ताऊ, वो सारे आ रहे हैं बेटा, तैयारी करण लाग रहे हैं। जरा तैयार करें बेटा, फिर चलांगे। सही कहा करै आदमी, जीवै ना इतना अच्छा लागे है, मरे पाछै इतनी तावळ लाग जाए। बोले, ले जाओ इसने, छेड़ दे ही ले चलो, वा रोण लाग रही है। क्यों बणा राखे हैं रिवाज? आदमी मरे पाछै इतना भूंडा क्यों लागे? क्यों लोगां कै तावळ लाग जाए, किसे ने ले चलो या माटी है? भाई, तू जो सपना छोड़ के गया था ना, मैं उसने अधूरा कोनी रहने दूं। पूरा करूंगा भाई, हर कोशिश करूंगा। मैं तेरी कदे नीची कोनी होण दूं, अर ना तेरे नाम की बुराई होण दूं गाम में। लोग नू कहेंगे, भाई, रमेश का भाई राजेश सै ने, आपके भाई का सारा सौदा संभाली बैठे हैं। ये बेटा, जो नौकरी तू भाग कै ना, वो तन्नै छोड़नी पड़ेगी। उस तो मैंने उसे दिन रिजाइन दे दिया चाचा, जिस दिन बाबू की खबर आई थी मेरे धोरै। बस वो मन उस टाइम तै बेटा लिकड़ गया। इब घर की जिम्मेवारी सारी तेरी है। देख, म्हारा कोई कोनी आगे पीछे, मेरा भी के भरोसा, आज सूं काल ना रहूं, ये चीज सदा साथ कोनी रहा करे। चाचा, के बोलण लाग रहे हो तुम? एक सदमा तै बाहर कोनी आया हूँ मैं। दूसरी बात। बेटा, उन्हें कौन दिक्कत तेरे बिना? चाचा, देखो, ठीक है, थारी बात है, मैं कमाऊँ हूँ, बढ़िया बात है, कमाऊँगा मैं उरे भी, नू कोनी मैं घर ने खाली बैठूँगा, पर घर ने बड़ा हो है ना, सारी चीज़ें वो संभाले, वो ही सही रहे। माँ है, छोटी माँ है, आप हो, आप ही संभालियो। तो हम संभाल लेंगे, हम हटदे कोनी, पर नू कहा करें जिम्मेवारी है, अगर थोड़ा थोड़ा बोझ बेटा कंधा पड़ेगा ना, तो जिद कंधा पकेगा। अर जिम्मेवारियां तै भाज्या कोनी जावे। बेटा, मैं तेरे आगे आगे रहेगा ना, तो तन्नै जिम्मेवारियां का एहसास कोनी होगा। अर मैं चाहूँ, अगर तू ये जिम्मेवारी संभाल लेगा ना, तो दुखी कोनी पाओगा। अर तड़के लोग न्यू कोनी कहेंगे, भाई बाप तो गया, चाचा ने किमे ध्यान ए कोनी दिया छोरे पे, सब कुछ अपना हाथ में राखे। बेटा, मैं या चीज़ कोनी कहना चाहता। आज तक म्हारा दोनों भाइयां में फर्क कोनी आया किसी चीज़ का, तो बेटा आगे भी नहीं आना चाहिए। समझूं चाचा मैं सारी बात, जो बात तमने कही है और जो तमने उम्मीद कर राखी है, बाबू ने जो उम्मीद थी, मैं उन पर खरा उतरूंगा। ना कदे मैं पहले उलाहना लेकर आया और ना कदे भविष्य में लेकर आऊँगा। जो जो तुमने सोचा है, वो सब पूरा करूँगा। और बाबू के जो सपने थे ना, एक भी अधूरा नहीं रहने दूंगा। बस मन्ने खाओ है ना, तो एक ही चीज़ खाओ चाचा, बाबू की सेवा करने का टाइम था ही वो, और वह मैं कर कोनी पाया। जिस टाइम उसने औलाद का सुख मिलना चाहिए ना, उस टाइम वो छोड़ के चला गया। देख बेटा, न्यू माड़ा मन तू करेगा ना, तो मैं तो टूट जाऊंगा जमा ए। अरे मन्ने के सहारा है? सेवा भगवान ने लिख कोनी राखी थी उसके कर्मां में अपणे हाथां तै। जितने दिन की लिख राखी थी ना, उतने दिन की वो करवा के चल्या गया। और आज तो मन्ने तेरी आंख्यां में आंसू देख लिए बेटा, अगर आज के बाद में तेरी आंख्यां में आंसू दिख गए ना, तो तेरा चाचा तेरे गेल बात नहीं करेगा। ना चाचा, कोनी आवे। हैं? दुख मेरे भी है, भाई मेरा भी गया है, मन्ने कदे एहसास कोनी आया यो काम किस तरह करणा है। एक बार न्यू कहा करदे, यो काम न्यू कर लिए, मन्ने वो काम ही करणा आया करदा, उस काम में के लाग है के नहीं, कदे बेरा कोनी पटण दिया। मैं न्यू कहूंगा चाचा। हाँ। देखो, के समझाऊं चाचा, तम खुद समझदार हो, तम मन्ने समझा सको हो। समझाऊं जित कहूं बेटा, रोणा मर्द आदमी ने शोभ्या कोनी, ठीक है? मर्द जिद्दे कहा करे, जो दर्द भीतरे भीतर पी जाए, उसका नाम मर्द हो बेटा। ठीक है चाचा। जा, किमे खा पी ले। हाँ, मैं खेत कानी जाके आऊँगा एक बार। ठीक। सही कहो बेटा, मैं समझदार हूँ। अरे मैं तो समझदार था ही कोनी, जो करया करदा वो ही करया करदा। आज मेरे ऊपर एकदम बोझ पड़ गया, मैं इस घर ने क्यूकर संभालूंगा? अर मैं तो मेरे भाई की हद साथी मानू हूँ, जो सारे घर ने न्यू सामी बैठा था। पर मैं भाई, जिम्मेवारियां तै पाछे मैं भी कोनी हटूं। तेरा बाप है ना, इब जीवै है, न्यू समझ ले। हाँ, मेरा भाई ये मन्ने छोड़ के गया है, जिसके धोरै आके दुख सुख की तो बात कर लिया करदा, बतला लिया करदा। इब किसके धोरै बैठूंगा? कौन सुनेगा मेरी? तुम तो चले गए ना पीछा छुटा के ने, सारी जिम्मेदारियां तै मुक्ति मिल गई और मैं घर में बड़ी रहगी। के करूं, सारी सोचनी पड़े है। पर राजेश का तो बेरा है, वो तो भोला है, इतना ज्ञान कोनी उसने, क्योंकि तम थे सारा काम संभाल लिया करते। अरे मुश्किल हो रही है उसने भी। एक बेटी तो उरै आके बैठ गई और दूसरी कवारी है। न्यू बताओ, हम किस तरह के करांगे? कुछ समझ में ना आ रहा म्हारे तो। अनीता, अनीता, बावली हो रही सै के तू? एक बात बता, वो तो चला गया, तेरी तबीयत खराब होगी और तेरा किमे हो गया तो म्हारा के होगा? ये कम से कम म्हारे बारे में नहीं, इन बाळकां के बारे में तो सोच। बेबे, बाळकां के बारे में सोचूं जब तो न्यू करूं, मेरा समझ में ना आ रही, मैं के करूं? बेटी है, उनका नहीं देखूं तो भी न्यू हो रहा। बस इब के के काम करांगे, किस तरह संभालांगे? और जै यो होंदा तो हमने सोची कोनी थी क्याहें की भी। अनीता, उसकी खेती थी, उसने काट ली। जितने सांस थे, उसने जी लिए। जाना तो पड़ेगा एक दिन, पर उनकी सोचे नै, जिनके जवान चले जावे, उनके ऊपर के बीतती होगी। कम से कम ये अपने बाळकां के सहारा तो लगा के गए मेरे जेठ जी। और जै या बागडोर तन्ने अपणे हाथां तै छोड़ दी नै, तो पूरा परिवार बिखर जाएगा। ना, ना, मैं अपने जिंदे जी यो कोनी होण दूं। अपने परिवार ने बिखरता हुआ मैं ना देख सकूं। तू चिंता ना करे, सब ठीक होगा। और वक्त के साथ सारे जख्म भर जाया करे, यो जख्म भी भर जाएगा। बाळकां खातर इतना तो करके गया है मेरा जीजा। अरे एक बात बता, जब तू इस तरीके से टूट गई तो मेरा के होगा? ये तू तो पूरे परिवार ने संभाल रही सै, मेरे बस की कोन्या बेबे पूरे घर की जिम्मेदारी ठाणी। तू तो इस परिवार ने बांध रही सै। अर जिसके तेरे जिसी भाण हो, उसने क्यां की चिंता है? तो चाल आड़े तै खड़ी हो, उन बाळकां ने संभाल, नी रो रो के वे भी टूट जाएंगे। अरे ये फोटो तू मन्ने दे। बालकां ना टूटण दूं मैं, उनका आगे ना रोऊं मैं, ठीक सै ना? अर देख, मेरा जीजा चला तो गया, याद तो हमेशा बनी रहेंगी, पर तू इस कमरे में कदे अकेली नहीं बैठेगी, तन्ने मेरी कसम। कोनी बैठूं। पक्का बस। हाँ। चल तो खड़ी हो। चल। चल। अच्छा, करती है आज तो भाभी। कोई ना, मैं भी घणे दिन हो गए थे। के सोचण लाग रहे हो? कुछ ना सोचूं थी भाभी, देख रही थी आपने कि आज तो बरती हो। और घर के सुख शांति खातर व्रत करूँ हूँ। और मैं न्यू कहूँ थी, इब रिश्ता आपका भी करणा है, तो आप भी व्रत करया करो। इस तै ना आपने अच्छा पति मिलेगा और घर बार भी अच्छा मिलेगा। पति तो भाभी जो भाग में है ना, उसा ही मिलेगा। हाँ, तो भाग में थारे यो है, रिश्ता आ रहा, कितना बढ़िया रिश्ता आ रहा है इस खातर। और देख ले, मना करण लाग रही है। के भाभी, रिश्ता, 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 मेरा रिश्ता करा था, मेरा ब्याह करा था, मेरे पूरे पाट गए। जी लेण दो छोरी ने थोड़े दिन जिंदगी बढ़िया, पढ़ लेगी, लिख लेगी, किमे लाग जाएगी। तो किसी बात करण लाग रहे हो प्रीति, पढ़ण लिखण ने थोड़ी ना मना करां हाँ। अरे बेबे, कुछ गलती तो तेरी भी पाओगी, एकली जीजा की गलती ना है। जीजा तो बहुत समझदार था, वो तो तू ये बोलण तै ना रुकी होगी। हाँ प्रीति, नैना ठीक ही तो कहण लाग रही है। या देखो, छोटी हो के कितनी समझदारी आली बात करण लाग रही, और आपका किमें समझ में नहीं आण लाग रहा। राजी खुशी कल भी बटेऊ का फोन आ रहा था, आपने कोनी उठाया। तू बसाएगी के मेरा घर? कैसे बात कर रही है प्रीति? तू तो चुप ही रह, छोटी है ना, छोटी की तरह रहा कर। तो भाभी तो बड्डी है ना, तो भाभी तो तमीज तै बोल ले कम से कम। फिर तने और भाभी ने मेरी चिंता करण की ज्यादा जरूरत ना है, समझ गई? कोई ना बेबे, जिसी तने समझ है तू करे है, जिसी हमने समझ है हम करण लाग रहे। जा तू कर ले काम। मैं कोई काम कुम ना करूँ, कर ले अपना काम अपने आप। कोई दिक्कत कोनी, काम तो मैं अपने आप ही कर लूंगी, थामने कोनी कहंदी। और किस लिए आ रही? दीदी का स्वभाव भी थोड़ा आज में ज्यादा ही कड़वा है। कोई ना भाभी, मन्ने बेरा है, आपने बुरा तो लागे है, पर कह ना सकते। ना ना पागल, अपने का बुरा थोड़े ना लाग्या करे। भाभी, इसमें इसी ये बुद्धि है, इसकी बात का बुरा ना मानियो। कोई बात ये दिल की तो अच्छी है, पर दिमाग की थोड़ी बहरी है। आ जाएगी समझ में, एक ना एक दिन तो जरूर समझ में आओगी इनका भी। बाकी मैं थारी गेल हूँ। हाँ, आप पे तो मन्ने पूरा विश्वास है। चलो, आप ती आम का जूस बना दूँ। चलो। बरती हो, तड़के किमे भी कोनी खाया। कॉलेज में ना गई? ना, जी सा ना करा, तबीयत खराब थी आज। आज क्यों कोनी गई? के बात होगी? न्यू तो बता दो, तबीयत खराब है क्या आपकी? अरे कुछ कोनी यार, थोड़ा बहुत काम था, इतना लोड था कोनी, मैं लैपटॉप माड़े कर लिया। अच्छा। फिर ऑफिस में भी बालक न्यू बोले, "सर कोई ना, आप आ जियो, मन करे तो कल आ जियो, कोई दिक्कत नहीं।" देखियो, मन्ने तो आपकी तबीयत खराब लागण लाग रही है, मैं आँखें कोनी खुलण लाग रही ना। अरे सोए आप, रात में लैपटॉप लेके बैठे थे। छुट्टी करी है मैंने, इसे मारी मैं आराम कर लूंगा, काम है कोनी इतना यार। अच्छा, ठीक है तो। यार एक वो अपने के सोच रखी है ना, छोरी ने बातचीत करी के इसते? मतलब? छोटी माँ आली ते। अच्छा, नैना ते? बड़ली ते। प्रीति दीदी ते? हाँ। की बात होगी? यार, न्यू दूर पार पड़ेगी करनी। मैं तो है ना उसने समझा समझा के छिक ली, मेरी तो एक भी बात कोनी मानदी। और हालांकि मैं ना छोटनी खातर कहूँ थी, भाई तेरा भी ब्याह कर द्यां, रिश्ता रास्ता देख ले, एक तो उम्र भी होगी, तेरी पढ़ाई भी पूरी होण हो रही है, तो ना भड़क के बोली प्रीति दीदी, न्यू बोली ना, इसका इब्बे कोनी करना, पहला जिंदगी जीण दो इसने खुल के ने। या कोई बात सै के उसका मन में भी जहर भरण लाग रही है, आपने तो आपका घर बसाणा कोनी। और मैं ज्यादा बोलूंगी ना, फिर आप मन्ने ही कहोगे कि तू घर की बहू इतनी ना बोल्या कर। तो मैं तो इस मारे चुप होगी थी फिर। अरे तो ज्यादा तो बोलना कोनी, मैं तो कहूँ फिर तेरी बैठ के बातचीत होई होई बेरा, मैं अगर कहूंगा ना तो बेबे न्यू सोच जाएगी भाई ने बोझ हो रही। ओहो, भाई खातर कोनी, भाभी खातर ज्यादा हो रही उसका मन में तो। न्यू कहे, भाभी तने बोझ हो रही हूँ के, दो रोटी पो के कोनी खुआई जांदी के? मैं ना दीदी, मन्ने तो कोई बोझ कोनी हो रहा, आराम तै खाओ पियो, थारा ही घर है। नहीं ना, करना तो पड़ेगा यार, ये भी थोड़े दिन बाद करना पड़ेगा, छोरी भी करना पड़ेगा किसी की। मैं इस मारे पूछूं थी, आजकल तो लव मैरिज वाला सिस्टम चल रहा है, तो मैंने सोची भाई चल कोई छोरा पसंद होगा तो नैना मन्ने बता देगी। और कुछ? किमे घणा दिमाग नहीं चलण लाग गया तेरा? करवा दूं लव मैरिज? कड़वे कड़वे क्यों देखण लाग रहे हो? मैं तो इस मारे कहूँ थी कि घर क्यां तै बोल बतला के हो जा तो अच्छी बात है, और कल ने किमे पैर ठा जागी तो छोरी। के बोले, फिर बोलिए। देखियो, छोटी छोटी बात भी कोनी समझो आप मेरी। फिर तन्ने या चीज क्या किस तरह दी, पैर ठा जाएगी? तन्ने बिठाया था ये पैर? गई थी भाज के किते? मैं तो कोनी भाज के गई, फिर अपना पड़ोस में भी दो भाज ली। फिर पड़ोस में भाज ली तो म्हारी इज्जत कोनी के? म्हारी भाण बेटी का हमने कोनी बेरा कौन किसी है? तो मैं तो पूछूं थी, पूछ के किमे अरे तो यो कौन सा तरीका पूछण का? और फिर मेरे तै बताण का कौन सा तरीका है यो? जबान ने सोच समझ के खोल्या कर, बिना तोले बोल्या ना कर। नहीं पता एक दिया, अगली बार छह सात लागेंगे इकट्ठे। समझाण तै तो गई उसने, पैर ठा गी तो उन्नै दिखे कोनी के उसका ताऊ सिर पे कोनी, हैं? उसका बाप की पगड़ी, गाम राम में इज्जत सै, भाई का नाम सै, सबकी माटी मिल जा। यार, इसी चीज होवे कि बड़ा मन भटक जा छोरी का। कोनी बोलूं, बाकी मन्नै समझा दी थी। वा ये बात तो मैं आपके सामने करण लाग रही, उसके आगे कोनी कही मन्नै। तन्नै बताइए, बात आई कित तै तेरे दिमाग में? प्यार इसी चीज होवे, तन्नै भी करया था किते, हैं? तन्नै भी करया था, मन्नै तो इसा ही लागे। मेरा फोन तो 24 घंटे आपके धोरै रहवै, आई जद की देखदे कोनी आप। अर ना मेरे माँ बाप ने इसे संस्कार दे राखे, ना कदे मैं घर तै बाहर भी लिकड़ी। उसके माँ बाप ने संस्कार दिए हैं, भाई ने दिए हैं, या भाभी देण लागी बे? आप ना छोटी छोटी बातां ने समझदे कोनी, उल्टा लेके पड़ जाओ उन्हें बातां ने। पड़या कोनी, मैं बैठा हूँ, बस तेरे तै इतना समझाऊं मंजू, या तो सुधर जी, मैं इसी धार दूंगा, बता दी। मैं तो सुधर रही हूँ। हाँ, सुधर रही तो खड़ी हो ले, जा। चालूं भी हूँ कदे। पिट लेगी जा, और सपोड़े खा लेगी जा, उरे बैठी रही थोड़ी देर और। चावल बनाए ल्या दूं के? कोनी खाणे मन्नै किम्मे भी। आराम कर लो तो थोड़ी देर। आराम कर ले थोड़ी देर, शर्म कोनी आवे थोड़ी सी भी? ठा के मुंडा जी आवे वो ए बोल दे है। यार ठा गी तो जान तै मार दूंगा अगर इसी हरकत कर दी तो। भूल जाऊंगा मेरे चाचा की छोरी है, छोटी माँ की छोरी है। भाभी, मेरा भाई है ना, बेरा नी क्यूकर संभाले राखदा इन चीजां ने। मैं तो ना पागल हो जाऊं, दिमाग में कोनी रहो, कई बार इसी कहानी हो जाए मेरे गेल तो। कोई बात नहीं, चिंता ना करो, वो ही गया है, हम तो सां। हाँ, ये अच्छी ही कहो भाभी, तू है ना, जिद्दे मन्नै टेंशन कोनी क्यां की भी। तो क्यां की चिंता है? थारे बराबर का बेटा रहा है, पूरा परिवार रहा संभालनिया। बता, इतनी सोच ना करया करो, हैं? जो थारे किमे हो गया, तो फिर हमने मुश्किल हो जाएगी। हाँ, या बात सही कहो भाभी। और वा ही बात सै, जो होणा सै ना, वो तो होणा ही सै, किसे का हाथ बात कोन्या। हाँ। फिर चिंता करे तै के किमे और हो जाएगा? ना, के होता भाभी? फिर भी सारे काम सुथरे होंगे। सुथरे के? अच्छा, मैं न्यू सोचूं था। हाँ। नैना के रिश्ते की बात बूत कर ल्यां, यो कोनी मनफूल है। अच्छा। वो बताओ न्यू के भाई, मेरे साले का छोरा है अर लाग रहा है। तो देख लियो एक बारी। हरियाणा पुलिस में लागेड़ा बताओ। हाँ, फिर भी न्यू है, न्यू सारी जांच परख कर लियो, बालक किसा सै, बेरा नहीं पाट्या करे सै आजकल। थारा भाई ने तो एक बार माणस तै मिल लेंदा ना, तो इतनी परख थी, निगाह में का काढ दे बता दिया करदा, अक यो माणस इसा सै। हाँ, सही कहे भाभी, मेरे भाई की ढाल तो कोनी मैं परख सकूं, पर मन्नै मनफूल पे भरोसा है, जो उसने बात कही है ना, यकीन है मन्नै उस पे, क्योंकि गलत राह कोनी दिखावै। गलत राह पे तो चालिए भी ना, हम बैठे सां इबे ना। फिर जाणा सै ना मन्नै। ठीक, ठीक है भाभी। क्यां तै भाभी थप्पड़ मन्नै दिखे है, ठीक सै ना, और तू सारी बारी थप्पड़ ना दिखा कर, मन्नै डर लागी जाए। पहला ही बुतास्या बुतास्या रहूं। अच्छा, एक बात और बताऊं? हाँ। अपणा विक्की ने सारा सौदा सांभ रहा है। मन्नै आज तक न्यू बेरा कोनी पट्या कि भाई कौन सा काम किस पर होण लाग रहा है। न्यू कहा करें, बाहर भीतर बालक रहो ना, उसने सारा ज्ञान हो जा सै। हाँ। थारा भाई तो पूछ भी लिया करदा, यो बाबू के कर रहा है, यो क्यूकर के करणा है, यो बैठ बैठ के बातां ने खोदी जाया करदा। हाँ। तो इसने सारा ज्ञान हो रहा है। अरे इसने न्यू भी बेरा है, चाचा एकला के करेगा, और बराबर का हो रहा। अच्छी बात सै, थारा कंध्या का भार कम हो जा। अच्छा भाभी। हाँ। एकदम छोरे के ऊपर सारी दाब पड़ गई। के तो नौकरी करया करदा, ऑफिस में बैठा करदा, अर आड़ै आंदे है ना, खेती की, बाड़ी की सारी जिम्मेवारी आपणे उसके ऊपर गेर दी। कोई बात ना, फिर जिम्मेवारी तो इसे ने संभालनी है, आज ना तो काल, क्योंकि न्यू लगा लो, दोनों के बीच में यो एक ए सै म्हारा तो। हाँ, अपणा सै भी कौन है? फिर? एक सै बस, इन दो भाणा का यो है भाई सै, अपणा सहारा भी यो है। हाँ, जो यो करे है, सही सै, ठीक सै। ना, ना, गलत करे ने तो टोक दियो। सारी बात हम न्यू कोनी, सही करे है, सही करे है। बालक गलती करे तो टोकना चाहिए। बेशक बराबर का हो जा, चाहे बालक काला हो जा, माँ बाप तो माँ बाप पे रहा है। भाभी, जो संस्कार इसने मिल रहे हैं ना, मन्नै न्यू उम्मीद सै कि विक्की गलत होगा ना, उसने भी सही करने की कोशिश करेगा। या बात तो ले सही, इतना विश्वास तो मन्ने भी सै। हाँ। फिर भी बड्डे सो, थोड़े धमकांदे रहा करो। कई बार मैं यो आगे आगे चाले ना, तो मन्ने दिख्या करे, जाणे मेरा भाई आगे आगे चालण लाग रहा। थारा भाई का ही तो रूप सै विक्की। सही कहा भाभी, मेरे भाई का ही रूप सै। भाभी, इनमें चूड़ी चाड़ी घाल लिया कर ना, के एक आधा कड़ा पहर ले, वो चांदी वाला भी धर दिए तने। ना, चांदी के कड़े अच्छे ना लागते, और घणे दिन ना पहरया करें, अपसगुन हुआ। और घाल ले, ये भी न्यू भी बुच्चे हाथ अच्छे कोन लागे भाभी। किमे बात कोनी, आदत पड़ रही है, और मन्ने चूड़ी अच्छी ना लागे। एक काम करूँ सूं, ये साड़ी मंजू ने दे दूंगी, बांध लेगी, मेरे किस काम की है ये? कितनी साड़ी धरी थी। माँ। हाँ? के करण लाग रही? ये कुछ ना, अलमारी संगवाई थी, काम करया था। अरे के नाम से, साड़ी से फालतू, मंजू ने दे दूंगी। तू अड़े काम में लगी रही है, उड़े तेरे घर का नाश हो लेगा। क्यों, के हो गया? इस तरह का तो बोलण लाग रही से। तन्ने नहीं बेरा? ये मन्ने के बेरा? बताओगे जब तो किमे बेरा पटेगा। जिसने तू बेबे बेबे करे जा से ना, वा देख मेरे बाबू गेला ऊपर नैन मटक के चल रहे हैं। के चल रहे हैं? बावली हो रही छोरी, किसी बात करण लाग रही? ये जो तू बात घुमाण लाग रही है ना, मेरे एक भी पल्ले ना पड़ रही से। जो बात है मन्ने सीधी तरीके से बता दे। ए भाई क्यों, इस माँ ने तो खून पी लिया। माँ से के चाला से, और कैसे बताऊं सीधे सीधे? तो कुछ बात भी हुई होगी बेटी, मन्ने बताओगी जब तो बेरा पटेगा। माँ, जिसी तू खुद मोटी, इसी तेरी अकल मोटी। तेरी तो बुद्धि नाज तले दब री से। बात तो मारे ना, बता दे इबे। ऊपर जाके देख, मन्ने तो बतांदी हाण शर्म आवे। के चल रहा है, तू ऊपर जाके खुद देख ले। के इसी बात हो सके जो तन्ने बतांदी हाण शर्म आवे से? एक काम करूँ सूं, ऊपर जाके देख ल्यूँ, दूध का दूध और पाणी का पाणी। जा, देख ले, तन्ने आपे नहीं बेरा लग जाएगा। नहीं आवे। जब भगवान ने करे दिए सूने, तो मन्ने ना पहरनी चूड़ी चाड़ी। सही कहण लाग रहा तेरा देवर, इतनी इतनी चूड़ी पहर ले इसके नाम की, अर कहवे से तो एक मंगलसूत्र ही बनवा दूं। शर्म कोनी आंदी के तन्ने? एक गू खाणा था तो किते बाहर खा लेंदी, तन्ने मेरे घर आला मिला के बेशरम किते की। के बोलण लाग रही तू? शर्म से भी नहीं थोड़ी बहुत है। इसी किम्मे बात कोन बेबे, हम तो घर भीत की बतलावां थे, और के बात करां थे? कूणा में ले लेके बड़न लाग रही, नीचे बतला लेंदी, कितना बड़ा आंगन रहा, पर ना, छात पे चढ़ के दो माणसां ने और दिखावेगी ने, बेइज्जती भी तो करावेगी म्हारी। अरे बेइज्जती तू करवावे से म्हारी, सारा गाम देखण लाग रहा, छात के ऊपर दंगालण लाग रही। सही कहे स्याणा, मैं तो दंगालण लाग रही सूं, और जो देखण लाग रहे बेर, वा देख, रामफल की बहू खड़ी। मेरा हाथ उठ जा देख। हाँ, हाँ, मार, मार, खूब मार। इसके खातर तो मन्ने मार के भी गेर देगा। किसी बात करे, मेरा बालकां बरगा ए यो। अच्छा, जदे तू हाथ में हाथ लेके बात करे थी, ये डायण किते की, भाण का घर उजाड़न लाग रही तू। मैं किसे का घर ना उजाड़ूं। और तेरे ते तो मन्ने बातें कोनी करनी, समझ में आई बात? मैं करूंगी मेरे घर ने फोन और मैं तो जाऊंगी अपने दोनों बालकां ने लेकर ने। ना, ना बेबे, इसी किम्मे बात कोन जिसा तू सोचण लाग रही है। अरे यो घर छोड़ के ना जा, बिखर जाएगा यो घर। आंसू ना टपकावां अनीता, भगवान कसम, आज मेरे इतना गुस्सा उठ रहा है, तू मेरी बड्डी भाण नहीं होती ने, तो मैं रिश्ते नाते ने भूल जाती और तेरे मैं घेटी में गूठा दे देंदी। बेशरम लुगाई। तू दे दे ना बेबे, क्यां की बाट देखण लाग रही? मैं भी जिंदगी तै मुक्ति ए चाहूँ। अच्छा। हाँ, हाँ, मुक्ति चाहूँ सूं, पर किमे खेल खा के ने। अरे किमे सुन ले, तू डट जा, डट ले दे इन्हें। मैंने को और आराम से बोल ले। इस घर का नाश ना कर दे। एक तो चोरी करे से, ऊपर से सीना चोरी करे से। चोरी कर ली मन्ने? और क्या करेगा? देख, घणी ऊंची आवाज में ना बात कर, मैं भूल जाऊंगा बस, मन्ने किम्मे कोन दिखेगा फिर। आज या बात मैं भी भूल जाऊंगी कि तू मेरा खसम है। चुप हो जाओ। इसका मनन हो रहा है। तू फिर इसका तो मत ना लगावा है, मेरी भाभी है या। हाँ, भाभी से, पर इब तो कती चुन्नी उड़ाण हो रहा से, है ना? देख, तेरा आगे हाथ जोड़ूं, बस रहने दे इस घर ने, ना सुनाओ गाम राम ने। मन्ने सुनाण की जरूरत कोनी, देखण लाग रहे से गाम राम आले, और मेरे तै तू बात ना करे, घर छोड़ के जाऊंगी और किमे खा पी के मरूंगी री मैं। किसी बात करण लाग रही तू? भाभी। रोक कोमल। मैं रोक लूंगा, तू इसकी बात का बुरा ना मानी, ठीक से ना? तू रो ना, चुप हो जा। सुने। बाबू। हाँ। कम ते कम देख लिया करो, देखो क्यूकर तमाशा देखण लाग रहे लोग। कम ते कम छात पे तो रुक जाया करो, माँ तो समझे कोनी। और बड़ी माँ, आप तो बहुत समझदार हो, बोलण दिया करो छोटी माँ ने। वाह बेटी वाह, जिसने समझाण की जरूरत हो ना, उसने तो समझाओ कोनी, अर हमने ज्ञान दे है। तेरी माँ ने कहनी ये बात है। बाबू, समझाना तो हम समझा देवे, कोई मानना जदे ना, और कहीं भी उस तो जाया करे जो मान लेवे। ठीक से। बेटा, जा, तेरी छोटी माँ ने संभाल, समझा उसने, मना ले। के मना ल्यूं? अपने आप मान जाएगी। रोज के चोचले हो रहे माँ के तो ये। और आप रो ना, आप रोते अच्छे ना लागते मन्ने। रोना तो इब नसीब में ही लिख दिया। चल हट तू, मैं आऊँ। ना माँ, मैं ना छोड़ के जाऊँ एकली। चलो आप रोटी खा लो। तड़के के नुए हो, कोई ध्यान ही ना रखता आपका तो। मन्ने भूख कोनी, तू जा। मैं बस ये आई। मेरी छोटी बाहण है या, या मेरे पे ये इल्जाम किस तरह लगा सके है? किस तरह मन्ने नू कह सके है? एक तो मेरे धणी पै डोरे डाले है। अरे कम ते कम नू समझणी चाहिए, वो मेरा देवर है, मेरा बेटा समान है। मन्ने तो कदे सोच्या भी ना था जिसा वा कह के चली गई, ना समझ सके मन्ने। बेरा ना किसकी नजर लागी म्हारे घर पे। पहले तो अच्छी तरह रहा करते, हंस बोल के, जमा एकजुट होके, इब सब किमे बिखरता दिखे है। हे भगवान, तू ए किमे कर इब तो। बाला ए ना सवारे जाइयो, इस घर ने ना संभालियो। के करना, डाका पड़ गया? डाका के पड़ गया, जमा नाश होण जा रहा है इस घर का, ठीक सै, इस पे भी ध्यान दे लो थोड़ा बहुत। अरे किमे होया भी होगा? के कोनी होया, नू पूछ लो एक बारी यार, मैं बताण लागी ना तो थारे पैरां तले की जमीन खिसक जागी। फिर बता दे। मारियो ना, मैं कोन बतांदी, हाँ, फिर मारोगे। अरे कोनी मारूं मैं, बात तो बता के है कि बोल लेगी जद दे। मैं नू कहूँ थी, प्रीति दीदी है ना, छोटी मम्मी थी, चाचा के खिलाफ और बड़ी माँ के खिलाफ ना भड़काण लाग रही थी। के बोलण लाग रही फिर बोली? तने बेरा नहीं, इस घर में ये लुगाई आली हरकत मन्ने बिल्कुल पसंद नहीं है, हैं? उसके बाद तू या बात बोलण लाग रही है। फिर मैं मेरे कानां तै सुन के आई है, मैं तो जद बताऊं आपने। के सुन के आई है? कल नै आपने बेरा पटेगा जद के कहोगे, तन्ने बेरा था फिर भी मेरे ती कोनी बताई। हाँ, तो इस घर की जिम्मेवारी कोन समझदी तू? जो बात है सच्ची वो बताण लाग रही हूँ आपने, फिर आप तो मेरी कदे सुणो ए कोनी। तै के करण लाग रही? के करण लाग रही तू? यो भड़काना ही होता होगा, हैं? ठीक सै जाणा, आपकी मर्जी है, जो करो। मन्ने बता दो, देख के भड़कावै थी। बेरा तो पाटै कम ते कम। बेरा कोनी, फिर तन्ने बहुत बेरा पाट गया, भड़काण लाग रही है। किसी बात का बेरा नहीं हो ना, तो उस बात ने बोल्या नहीं करे। मन्ने तो पूरी बात का बेरा है, फिर आप में हिम्मत तो कोनी कि पूरी बात मैं सुन ल्यूं, के चल रहा है घर में, के ना चल रहा है। ले बता दे। उरे वो करवा ल्यूं, कीर्तन करवा ल्यूं सुणन खातर, हवन करवा ल्यूं, फिर बता दिए। रहने दो, कीर्तन कारतन कराण की जरूरत कोनी है। ए, बोल लगी के एक दौर दूं? प्रीति दीदी नू कहवै थी, माँ के और चाचा के संबंध है, मैं थोड़ी कहूँ। फिर बोलिए एक बार। प्रीति दीदी कहवै थी, ना, फिर बोलिए। छोटी माँ ती नू बोली, उनकी सौकण पड़ेगी। नू बोली, वो तेरी बेबे कोनी, तेरी सौकण है। मैं जो बात थी वो बताई, आप तो जी मारो और जी मन्ने छोड़ दो, मैं किमे भी गलत कोनी करती। शर्म कोनी आ थोड़ी सी भी? छोरी सै इस घर की वे, ये बात करेंगी के वे? अरे मानूं सासू बहू ने वे एक दूसरी के लगा भी दे आरोप, उसका तो बाप सै, अर ताई भी सै उसकी बड़ी। ठीक सै जा, गलती होगी। मैं आज के बाद मैंने किमे भी हो चीज घर में, मैं किमे ना बताऊं आपने। गलती होगी। दही तुड़वा लिया कर मेरे पास, बस और किमे काम तो सै कोन तने। नू नहीं आदमी सवेरे पहले जा ले तैयार होगा कि बढ़िया बात बताऊं। पीती जी जी, पीती जी जी। टिफिन पैक कर रखा है, रोटी ले। सिर में मार ले तेरा टिफिन नहीं। टाइम होया करे कि बात करने का। फोन चार्ज लगा रखा था, जब आपका बॉस का फोन आ रहा था, वो भी संभाल लिया। अरे यार, ना बॉस का फोन। तेरे बॉस बनाने वाला हूं मैं, कई दिन हो गए हैं। कपड़ा खराब करके तो रखा है लुगाई ने। शर्म होया करे आदमी किमे यार, जब मैं कोनी बेच के खा रखी जे। मम्मी, मन्ने पापा और दादा दादी की याद आ। कित्ते कोनी जाणा, घणी याद आवे तने दादा दादी की। तेरे दादा दादी ने तो कोनी आंदी तेरी याद, ये दिक्कत अप्पर। मारो मम्मी मारो, आपका और काम ही क्या है? और आप पापा के साथ भी ऐसे ही करते थे। किंगरी, घणी ना बोले। रीति, शर्म तो कोनी आती होगी, छोटी छोरी पै हाथ ठाती होणी। बेबे, घणा ज्ञान ना देवे, मेरी छोरी है, मन्ने बेरा है के करना के नी। छोरी बेशक तेरी हो, पर मम्मा अपनी आंखां आगे पीटण ना देवे। अर बुराई के कही है इसने, सच्चाई है, और सच्चाई सब ने बुरी लाग्या करे प्रीति। तू मन्ने बताएगी सही के है, गलत के है, के सच्चाई है? छोटी है, छोटी बन के रह। बड़ी ना बने ज्यादा, समझी? अपने सही गलत का फैसला मैं खुद ले सकूं। वो तो तेरे बोलण के ढंग तै है, जिकर तू इस गेल बर्ताव करे, इस ढंग तै बेरा लागे तन्नै अपना किसा बसाया होगा उड़ै। अर बेबे, जो आईना तन्नै देख्या है ना, इस छोरी नै ना दिखावे, इसकी जिंदगी खराब ना करे। बेबे, इसकी जिंदगी की चिंता ना तू ना करे, इसकी माँ भी है, ठीक, और मेरी औलाद है। मैं चाहे इसकी जिंदगी खराब करूं, चाहे इसकी जिंदगी बनाऊं, इससे तन्नै कोई मतलब ना है, ठीक है? और आईना तू दिखावेगी मन्नै? चल छोरी, खड़ी हो। बेबे, इसनै क्यूकर समझाऊं कि मायके तै पार ना पड़या करे, ससुराल तै पार पड़या करे। छोरी इतनी बड्डी होगी, कद ताईं बाप तै दूर रहेगी? एक बेटी खातर बाप का साया बहुत जरूरी होवै है। दुनिया आळे बेरा ना के तै के ताने मारते होंगे। बेरा ना इस भगवान नै भी। अर देख, किसी बावली है, बड्डी है मेरे तै, पर छोटा आळा बर्ताव करे है। इसनै मेरे तै समझाणा चाहिए, पर मैं इसतै समझाऊं। वक्त नै भी कड़ै ल्याके खड़े कर दिए। आँख भी कती कमजोर होगी, जाला फिर गया जमा। दिखाणी पड़ेंगी डॉक्टर कै, चेक करवाणी पड़ेगी। अब तो सिर में कसूता दर्द हो रहा। अरे यो राम भी देख, न्यू कोनी बरस जा। बरस जाएगा, राम की क्यों चिंता करण लाग रही है? मन्नै तो टेंशन वाली बात इसी कर दी तन्नै भाभी। जो यो तन्नै काम करया ना, ठीक कोनी करया। सब किमे पाणी फेर दिया, सब क्याहें पै। क्यों देवर, इसा के गलत कर दिया मन्नै? और के भाभी, और के करेगी इसतै फालतू? किमे गलत ना करया, मन्नै जो करया है ना, सही ए करया है। इसे नै सही कहा करै के? हाँ, जो मन्नै सही लाग्या, वो कर दिया। बाकी भाभी है ना, तू समझ कोनी कदे भी, कितना ए कह लूं तन्नै। कितना ए कह लूं? हाँ, अर वो छोरा देख, अगर चुसक्या भी हो तो, सांस भी काढ़े हो तो उसनै। तो सांस क्यां खातर काढ़े था? के जरूरत सै उसनै? उसनै बेरा है, उसकी माँ नै जो फैसला लिया है, वो सही लिया सै। थम क्यां तै इतनी चिंता कर रहे हो? भाभी, इसी कौन सी माटी की बन रही है तू, जो दुख नै भी है ना, न्यू एहसास कोनी होण दे कि मैं इसकै धोरै आ रहा। देवर, तेरा भाई एक बात कहा करदा कि जब दुख हो ना, तो लोगां का स्यामी हंसना चाहिए, ताकि उन्नै एहसास ना हो कि यो दुखी सै। अर रोण तै कौन सा दुख कम हो जाए? अर रोणा तो औरत का काम होया करै। अर मैं थारे भाई के जाए पाछे नै थारी बराबर की बाजू हूँ, थारा भाई ए सूं, न्यू समझ ले बस। हाँ, या बात तो सही कह भाभी, या तो मन्नै भी न्यू लागै है कि जब तन्नै देखूं ना, तो मेरा भाई ए जाणै मेरे स्यामी खड़ा है। मन्नै कमी महसूस कोनी होंदी। जो भी काम करूँ ना मैं, इतना विश्वास आ रहा है कि अगर मेरे तै गलती हो भी जाएगी ना, तो मेरी भाभी है ना, मन्नै भाई बन के समझा देगी। कोई बात कोनी, गलती तो बड्डा पै भी हो जा अर छोट्या पै भी हो जा। न्यू ना सोच्या कर अक मेरे पै कोई गलती हो जाएगी। कोई बात कोनी, बस काम न्यू ए करता रह आगे आगे, मन्नै भी खुशी होवै। न्यू एहसास कोनी होंदा कि थारा भाई कोनी इस घर में। अर बाकी बालक रहे संभाळण नै, के चिंता सै? हाँ, बालक तो ले भाभी संभाले रहे सारे सब दिन। अच्छा, कड़ै गए सारे, कौन सा कोनी दिखदा? भीतर ए सैं बालक, आराम करते होंगे। बस मन्नै AC कोन्या सुहावै, ज्यादा आड़ै बैठ गई थी। किमे मखा मौसम भी इसा ए कर राख्या, आराम। चुबारे में बैठ चलो, कूलर चला ले रो। अर हाडां नै कोनी सुहावै कूलर, वे पाणी की बूंद लागै ना, तो सारे हाड गोडे भड़कण लाग जा। अर बुढ़ापा आ गया देवर इब। हाँ। बुढ़ापा तेरे में कड़ै आया सै? बुढ़ापा तन्नै मेरे में ल्या दिया। तेरे में तो नई नई जवानी फूटी सै। अर जो तू लाग रही सै, सब दिखै है मन्नै, आंधी कोन्या मैं। के कहण लाग रही कोमल? कोए तो समझदारी की बात कर लिया करै। अच्छा, मन्नै मूर्ख बणावै सै, खुद अपणी आंखां देख्या है सब किमे, बावली ना बणावै। के देख लिया इसा तन्नै? के कोन देख्या? हाथ में हाथ घाल के बैठे सै, वो कोन दिखता मन्नै? अर जब चोंच तै चोंच भिड़ै सै, वो कोन दिखता मन्नै? कांधे पै हाथ धरे है नै, वो कोन दिखता मन्नै? शर्म आणी चाहिए। बोलण तै पहली सोच लिया कर, बेशरम लुगाई। तेरे मन में चाल के रहा है? अर तन्नै जरा सी भी शर्म कोनी के? न्यू देख, तेरी बड्डी भाण है या। अर तू जो रिश्ता जिन नजरां देखण लाग रही ना, उसा कुछ भी कोनी। जिन नजरां तू देखण लाग रही ना, उसा कुछ भी कोनी। हाँ, हाँ, कुछ है ही कोनी। मजाक बना रखे तमने। अर के कह सै, मेरे मन में के चाल रहा सै? आज मैंने नू बताया, तेरे मन में के चाल रहा सै? बालक आगे चुप हो जा। क्यों चुप हो जाऊं? इन बालकां नै बेरा पाटना चाहिए तेरी के करतूत सै। के कर दिया इसे, मेरे बकवास करण लाग रही तू? और इससे ज्यादा के करेगा? बेशर्माई के हद पार कर रखी तने। देख। मैं नू कहूं शाणा, बहुत दिन हो लिए मन्ने झेलते ने, इब बर्दाश्त कोनी होवे। चल। माँ! के माँ? बंद कर। कोमल है? निकल, निकल। कर के बात तू? के है? हैं? मैं तेरी सारी बात बर्दाश्त करी, हर एक चीज। आज तू इसा जी करे तो तेरी मार करूं। ना। बाबू, के करो हो तम? हरामखोर। राजेश। ना भाभी। ना। बड़ी इसने तेरे चरित्र पर आंगल उठाई है। के बोलण लाग रहे हो आप? बेटा, मैं जो बोलण लाग रहा हूँ ना, या सच्चाई है। अरे, इस हरामण नै ना, सिर्फ एक ही चीज दिखा, उसतै दूसरा किमे दिखा ही कोनी। तो जो चीज दिखेगी, वही तो कहूंगी। अरे, के देख नहीं सकता? मेरी माँ बरगी है, हरामखोर। माँ बरगी के गले में हाथ गेरेगा, हाथ में हाथ लेके बैठेगा, शर्म आवे सै किमे? छोटी माँ, कम तै कम नू देख लो, तम कितनी बड़ी उम्र के हो अर के बात करण लाग रहे हो। थारे चार चार बालक खड़े हैं। ये अभी तक इन छोरियां के ऊपर ही सुनेंगे जब। आज मन्ने बेरा पट गया, मेरा भाई क्या करता मन्ने, अगर मेरे किमे हो भी जा ना तो भाई घर बिखरण ना दिए। आज मैं जो वादा करा था ना। अर मैंने तो आपसे पहले ही कही थी कि संभाल लो घर ने, आपने मेरी सुनी है एक भी? चुप हो जा तू। खड़े हैं ना बड़े, अपना आप कर लेंगे बात। ना बेटा, अपने घर में बड़ा कोई कोनी रहा, ये बढ़िया है। हर बात सुन ले कान खोल के, मेरी भाभी कोनी जागी इस घर तै, इस घर तै तू जागी। मैं क्यों जाऊंगी? तू लिकड़ेगी। कुकर्म थम करो अर घर तै मैं लिकड़ूं? की भी बोलण लाग गई। राजेश, के करण लाग रहे हो थम, स्याणे हो के? देख, के कुकर्म कर दिया? लड़ाई के कर दिया इसा मैंने? बार बार मेरे मुंह तै कुहाणी अच्छी बात कोन्या। देख, यानी कि तेरी या चरित्र इसने कहा करे, इसने कहा करे, बता दे इसने। राजेश। के बता दे चाचा, के बात करण लाग रहे हो? माँ, कम से कम इब तो शर्म कर ले। तू चुप रह छोरी। पर इतनी घणी साची मान रही है तू। मतलब? इससे तो पूछ ले। सुन ना भाभी, एक सुने, इसके पाँव धो धो के पीने चाहिए तने। चाचा ना। ना बेटा, अगर आज या बात दाब दी ना भाभी, नाश हो जाएगा सारा सौदा का। के बेरा, के बात दाबण लाग रहे? सुन ले, समझ कोनी आंदा। सुन ले कान खोल के, कान खोल के सुन। तेरी बेटी का घर बसाण खातर विक्की का आधा हक तेरी दोहती का नाम कर दिया कि इसका घर बस जा, अर आधा तेरी बेटी का नाम कर दिया, इसके एक कुड़ भी नाम कोनी छोड़या। क्यां खातर है? जो इस घर का वारिस कोनी, के कोनी चाहिए इसने? फिर भी ना चाचा, मेरी भाण है, इसने ये चीज दिखे। अर तन्ने आज ना मेरी पत्नी के अंदर मन्ने घिना हो तेरे ते। तू है जो मन्ने तेरे साथ सात फेरे लिए। छोटी माँ, जरूरी कोनी होया करे कि कोई साथ में बैठा हो, गला में हाथ गेर रहा हो तो रिश्ता खराब हो जाए। माना हाँ, भाभी देवर ने लोग कैसे नजर से देख ले हैं, लेकिन अगर अपने खुद की छवि भीतर तै साफ हो ना, तो भाभी देवर का रिश्ता माँ बेटा का रिश्ता बरगा हो है। बस अपना अपना समझण का फर्क है। और थारी भी गलती कोनी, दिमाग में जो विचार आ जा ना आदमी के, तो हो जाया करे घर का नाश। और नुए घर की जो दीवार बनी रहे ना एक घर में दो दो, इसे मारी आया करे दीवार बीच में। अरे कोई बात नहीं भाभी। जै तने कोमल नू लागे हम गलत सां, तो कोई बात कोनी। बड़ी माँ, किसी बात करो आप ये? मैं चली जांगी इस घर तै, पर यो परिवार ना बिगड़न दे, इसने संभाल ले तू। फिर कौन सांभैगा इसने? परिवार तो खत्म ही हो जाएगा, तू चली जाएगी तो। बेबे। अपन सारे चलांगे। अरे भी के गया, तो माँ के धक्के मार दिए तो। चलो, इस घर में मैं भी कोनी रहूं। मन्ने अकेला छोड़ के कित जाओगे तम? और मेरे तै गलती होगी, मेरे तै तो इस प्रीति ने भड़काया था। अच्छा, प्रीति वाली भड़क तेरे बैठ गई। अरे थारी दोनों भाणा के ना गाम में किस्से चाल्या करदे, बोला भाण तो वह है, और आज इतनी नफरत तने तेरी भाण ते। मैं वो चीज देखण ही ना पाई। जो आप इंसानियत का नाता दिखाओ थे, मन्नै तो और नजरां तै देख्या ना थारे ताईं। चाचा। बेबे, मेरे तै गलती होगी बहुत बड़ी, मैं तेरे पैर पकड़ ल्यूंगी। ना, ना। पर मन्नै छोड़ के किते ना जावै। कर दिए। बावली के, बस चुप हो जा। भाई, मैं तो छोटी। मन्नै माफ कर दिए। बड़ी माँ। इसमें कहीं ना कहीं गलती मेरी भी बहुत है। तेरी गलती है? तै तो खुद एक गलती है। मैं आज तक सिर्फ इस मारी कोनी बोल्या, मेरे तै बड़ी थी। नू सोच जागी, देख, छोटा मेरे स्यामी बोलण लग गया। 2 मिनट में नू कह देगी, भाई, मैं भारी होगी थारे ऊपर, दो टूक कोनी दिए जाते थारे पे। इस मारी चुप था। नहीं जी मेरा बहुत दुखी पावै जब तू इस घर में बैठी है। उठा बटे वो अकेला दुखी हो रहा है, उनमें कोई दिक्कत नहीं है, कोई गड़बड़ नहीं है उनकै, इस चीज का तन्नै बेरा है। ये जो लखणां पे तू चाल रही है ना, ये लखण सुधार ले अपनी, घर बसा ले, नहीं तो नुए खराब हो जाएगी, ध्यान रखिए बात। भाई, एक काम कर छोरी, तू अपनी बेटी नै ठा अर अपणे घर नै जा। ना, इब के आ गया तेरे में छोटी माँ? ना, मन्नै कोनी राखणी, मेरे कारण बिगड़्या था ना इसा घर, मैं सुधारूंगी। चल यार। तो रुक जा, नू थोड़ी भेजेगी तू, छोरी नै विदा करांगे ढंग तै, बुलावांगे बटेऊ नै। वे कोनी आवैं, क्योंकि गलती आपां नै कर राखी सै। तो कोई बात कोनी, विक्की चल्या जागा, विक्की छोड़ आवैगा, फेर न्यू ना भेज छोरी। बड़ी माँ, तम चिंता ना करो, मेरी बटेऊ तै बात होती रहे, ठीक सै। मैं तो न्यू सोचा किसे ढाल या खुदे हाँ भर दे, पर ठीक सै, भला हो भगवान का, जो कम तै कम तम इब्बे भी सुधर गए। मैं फोन करूँ बटेऊ धोरै, बुला लूँ, अर बढ़िया ढाल तैयारी हो, घर बसा के दिखा दे। ठीक सै भाई। क्यों गाम में थुकवा हो सब किते। अरे भैया, आँख सै ना, इननै ना ढंग की जगह रखा कर, राम नाम में यूज कर ले, क्योंकि शरीर पर सब तै गंदी आँख होया करे, जिसा देखेगी ना, उसा ही दिखे। माफ कर दे श्याणू, मन्नै बहुत कुछ कह्या तेरे तै। कोई बात कोनी, क्योंकि नू कह्या करें, जिसके सिर के ऊपर तै हाथ उठ जाए ना बड़्यां का, तो उस घर में तकरार होया करे। जो बादशाह था घर का, वो चला गया। आप तो प्यादे थे, वजीर सां, लड़ां थे, पर इब भी नहीं स्याणी। अगर तू इस घर नै सांभ लेगी ना तेरी भाण के गेल्यां मिलके, देख, आज एक कसम दे, मेरी भाभी के हाथ में तन्नै चौधर की चाबी ना खोसिए बस। ना, ना श्याणा, अब मैं तो खुद ही कहण लाग रही, मेरे तै गलती होगी बहुत बड़ी, अर आप तो भगवान की तरह पूजण के थे। बस। पर मन्नै रो ना। हट। चल, भीतर आ।